जे नहीं, सत्य के राह में, सत्य के राह में चले में तकलीफ, मुसीबत बहुत आथे, लेकिन हमेशा सत्य के ही जीत होथे। तो आप मन सत्य के राह पे चले हव, आप मन के जीत होइस हे। मैं कहाँ हरा सकत हूँ एक बार रविंद्र चौबे ला? मोर कहाँ इतना हिम्मत, मोर कहाँ ताकत, जो इतने बड़े 40 साल के नेता मैं हराते हूँ। आप मन ही हिम्मत करे हो, आप मन चुनाव लड़े हो, आप मन ह ओला हराए हो, तो आप मन ह ये जीत के हकदार आप मन हो, जीत के असली हकदार आप मन हो, तो आप मन ला, आप मन के जीत के बधाई देत हूँ। मैं हमेशा महामाया की नगरी में रह के आप मन के पूरा लगन, मेहनत से, अपना ईमानदारी से अपन कर्तव्य के पालन करूं, यही महामाया से प्रार्थना करूंगा, आज भी करत हूं। जिंदगी एक कांटों भरी सफर है, जिंदगी एक कांटों भरी सफर है। हौसले उसकी पहचान है, हौसले उसकी पहचान है। रास्ते में तो सभी चलते हैं, रास्ते में सभी चलते हैं, रास्ते बनाए वही इंसान है, रास्ता बनाए वही इंसान है। इतना कह के मैं अपना वाणी समाप्त कर लेता हूँ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। ईश्वर भैया, ईश्वर भैया।